नहीं, हाथ ला उठाओ तो। सब झन आथे? एला छेवा नहीं आय, तोला नहीं आय। का टेंशन होगे तोला? कहीं कहि दे, कोई नहीं होगा। आथे नहीं खट्टा भाजी बनाए ला? आथे। अच्छा, अगर आप ला खट्टा भाजी बनाए ला आथे, तो पड़ोसी के पूछे जाबे का, "ए दीदी, ये तब काम हो जाओ।" नहीं जास, बनाए ला आथे, बना डरबे, खा डरबे, पर ये मानुष की विडंबना ये हे, शंकर भगवान जे जानथे वो दूसरा ल पूछे गिस, और जब किस, तब कोनो मन भगवान शंकर स्पष्ट करथे, बोले, "भगवान, जब सरी चीज ल ते जानत हस, राम कोन हे, राम कइसने हे, ओकर बाद दूसरा कर जाए के जरूरत हे?" भगवान शंकर कथे, "अपन बर नहीं जात।" ता बोले, "मोर साथ साथ मोर पत्नी सुने ते दृष्टिकोण से जात हूँ।" तो पुछइया यहू किस, बोले, "भोलेनाथ, एक बात और समझ नहीं आय, जब ते खुद टीका कर सकथस, तो तोर पत्नी नहीं सुना सकस?" भगवान शंकर के जवाब बड़ा जोरदार। भगवान शंकर किस, बोले, "दुनिया में सब ला समझा सकथस।" समझा तो मैं बात में का कहना चाहत हूँ? दुनिया में सब ला समझा सकथस, लेकिन घर के पत्नी समझाना बड़ा, मतलब एक चीज हे कि शंकर भगवान घलो बाई के मारे परेशान रहिस हे। ये फाइनल हे। कलयुग के मनखे भले परेशान हे, शंकर भगवान असन देवता बाई के मारे परेशान, मतलब कुछ ना कुछ तो होही ये नारी अंदर में। ये परेशानी के कारण का हे? तो बता दे, भगवान शंकर जी महाराज बोले, गिस, तो गिस ना तो ओकर कर गिस, बोले, "शंभु गए कुंभज ऋषि पाही।" कुंभज ऋषि महाराज के आश्रम में लेगिस कोन ला? बोले, "संग सती जग जननी भवानी।" संग सती जग जननी भवानी, माता सती साथ। अच्छा, ये सती मैया हरे कोन? एला स्पष्ट करके समझना, सती मैया हरे कोन? शिव महापुराण की कथा ये कथे, राजा दक्ष के दू पत्नी, एक के नाम प्रसूति, एक के नाम बिरनी। प्रसूति के 24 बेटी, बिरनी के 60 बेटी, टोटल मिला 84 बेटी। 84 में से एक बेटी जेकर नाम माता सती, और माता सती वो नारी आय, जब शंकर भगवान से बिहाव करिस ना अपन मर्जी से। ये जमाना में, वो सतयुग के जमाना में, यहाँ कलयुग में घलो पहले जब बिहाव होय कथे ना, तो अपन पसंद के नहीं होय कथे, सियान मन के धरा देथे, फाइनल हे कथे। कथे, वो कहीं में नहीं हो रहे। ये थोके रे इसका? आते हैं। हम नहीं हो रहे भाई को। लेकिन पहले शादी होथे उसने होय कथे, सियान धरा दे, मतलब फाइनल। उसने कहा का? ये पियन लुगरा वाले का था। का हे, तोर हिसाब से का बोलथे तोर दिमाग? अच्छा, ते शादी करे तो बबा देखे रहे हो? मैंने बोला हूँ, हाँ। नहीं देखे रहे, तब बिना देखे फाइनल कर डरे। और फाइनल करते सब जिंदगी खप गई, ऐसा होही नहीं, बिना देखे तो फाइनल होय नहीं, और अगर धोखा मगर हो जाए, तो बीच मड़वा छोड़ के भाग जाए, है नहीं? और वो जमाना में माता सती अपन पसंद के दूल्हा चुनिस, अपन पसंद के दूल्हा चुनिस, तो राजा दक्ष विरोध करिस, कथे, "बेटी, सब चीज ठीक हे, दमांद खोजे बने करे, लेकिन बने असन खोजते, तो शंकर असन देखे जरूरत रहिसे, तो दमांद देखना रहिसे, विष्णु कस देखते, चलतिस, तो दमांद देखना रहिसे, कामदेव कस देखते, चलतिस, तो अगर दमांद देखना रहिसे, इंद्र कस देखते, चलतिस, लेकिन ते वो शंकर दमांद बनाना चाहत हस, जेकर का ना घर, ना दुआर, ना खेती, ना खार, ना मोटर, ना कार, जेकर का कहीं नहीं हे, तेकर साथ शादी करो कथस। जिद ला छोड़, अउ ये तोर बने असन खोजबो हो, तो टेंशन वेंशन मत लेकर जा, जा, चुपचाप जा, बने बने आराम कर।" सती मैया नहीं मानिस, ओकर मुड़ी में देवता खेलत हे, कुरिया भीतरी में तन तन दिन गिस, राजा दक्ष कथे, "मानने वाला नहीं है, तो कैसे कर जाए?" ओकर सहेली मन ला बुलाओ, एती आओ, वो कथे, "काय?" "अंदर जाओ और इस रिश्ते को कैंसिल करवाओ, तुम्हारा ठेका है वो तुम्हारा।" एमन होशियारी मारे सन भीतरी गिस तन तीन तन तीन, जइसने अंदर में गिस, एमन होशियारी मारा सती मैया कर, "बहिनी, झन कर बिहाव हो, काबर जे शंकर से शादी करूं कहात हस ना, वो शंकर के ना घर नहीं है, ना दुआर नहीं है।" माता सती कथे, "कोई दिक्कत नहीं।" कैसे? पोछा लगा के टेंशन खत्म। गलत कहा था? एक नंबर की। फेर भी मत कर बहिनी बिहाव हो, काबर जे शंकर से शादी करूं कहात हस ना, वो शंकर के घर चल देबे नी, तो ना बर्तन नहीं है, ना भाड़ा नहीं है। माता सती कथे, "कोई दिक्कत नहीं, बर्तन मांजे टेंशन।" जोर से बोलो। अउ इसने तो इसने कहूँ। फेर किस माता सती ला, "झन कर बहिनी बिहाव हो, काबर जे शंकर से शादी करूं कहात हस ना, वो कपड़ा पहनथे नी, ते कपड़ा सालों साल नहीं कचाए।" माता सती कथे, "कोई दिक्कत नहीं, कपड़ा कचे टेंशन।" आखिरी में फेर कथे, "हाँ, करना वो, काबर लट्टू तक नहीं है ओकर घर में।" माता सती कथे, "कोई दिक्कत नहीं, बिजली बिल टेंशन।" शादी करहूं ओकरे संग, that's my choice, only one piece, Shankar भगवान। शादी करिस सात भंवर किंजर के, अउ शादी करे के बाद अपन बाबूजी बताइस, बोले, "बाबूजी, काकरो बर काकरो पति कइसनो हो, मोर बर मोर पति 16 आना गुण वाला हे, अउ मैं 16 आना गुण देख के बिहाव करे हों।" जतका कन ये हथपान में जतका कन दाई मन बैठे, सब माता मन से निवेदन, ईमानदारी से एक बार बताओ, काकर काकर घर वाला 16 आना हे? हाथ उठाओ तो। नहीं, मैं देखना चाहत हूँ। तोर शादी हो गे वो, अनेक चुप हे यार। त काबर हाथ ला उठा देते हैं? तो शौक लागे शादी करे के, मने बता तोर हमार गांव खोद देबो। माता मन से निवेदन, काकर काकर घर वाला सोलाना है? एक झन, दू झन, तीन, ये चार, वहां ते पांच। त अतका बड़े गांव में पांचे झन हवो, जाने मानो सरपंची लड़ा पांचे झन बर। सबके घर वाला सोलाना रथे, स्थिति परिस्थिति बदल देथे, बात के बात हे। पर भगवान शंकर हरे कोन? त आप ला मालूम हो, कोनो भी आरती करथन, त आरती करे के बाद संस्कृत में एक ठन श्लोक आथे। काय श्लोक? वो कपूर जलाथन तब की जा, कुछ तो कथन का? बोलो ना, का कथन? कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। पहली चीज नोट करके रखना, ये कपूर जलाए के मंत्र नोहे, ये कपूर जलाए के मंत्र नोहे। बोले काय? ये शंकर भगवान कोन हे तेला बताए के मंत्र हे। बोले कोन हे? जे कपूर के समान श्वेत वर्ण वाला, जेकर अंदर छल कपट द्वेष कहीं नहीं है। भगवान शंकर वो है, भगवान शंकर वो है जो दया के निधान है, भगवान शंकर वो है जो करुणा के सागर है, भगवान शंकर वो है जो दूसरा के कल्याण करे बर जहर के कटोरी पी दे, भगवान शंकर वो है। हमन अपन परिवार बर जहर नहीं पी सकन, पी डरबो, पी डरबो। के दे रंग तुमन हरियर लुगरा वाला के जानो? एक दू इशारा करबो, पथरा हालस नहीं, डोलस नहीं, कुछ तो रिएक्शन दे कर। के दे रहने ठान हो? चार झन हो, ते बड़की हे, ते छोटकी हे? पहला, सबसे छोटे वाले, त तोर जेठानी तोला कीटनाशक दवाई पी बहिनी के पीबे? नी पिए, फुमाक फेंक दी होगा। अब फेंकी, फेंकी, वो लाइट ला बोलो, हमने पर टोटल मार सकती। हाँ, मजाक करके। हाँ, हम अपन परिवार बर जहर नहीं पी सकन, और शंकर भगवान वो हे जो दूसरा कल्याण करे बर जहर के प्याला पी देथे। और शायद यही कारण होही कि आज छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा अगर पूजा काकर होवत हे, तो शंकर भगवान के, है नी? सबसे ज्यादा अगर काकर पूजा होवत हे, शंकर भगवान के। अरे 2-3 साल होय अब्बड़ हुए हे, अरे 2-3 साल होय अब्बड़ चलत हे। कब ले? जोर से। ये प्रदीप मिश्रा महाराज आगे तब ले। हम मिश्रा महाराज का एक बार देखता हूँ, वो मैं देखे भाई, वो मिश्रा जी का एक बार एक चीज मैं देखे हूँ, हर गांव गांव नहीं, वो पानी रोके वाले पल पल फूटे हैं। हर रुकोथे गऊ, ये तबला वाले, ये तीन लोग रुकोथे, ये रुकोथे पांच, महूं रुकोथों एक, ये पानी रोके सिस्टम चालू होइस, कदे कले हमर ना। लगा भाई। हाले गोसा, पहली बार जब हाले गोसा मिश्रा जी आइस समेत नहीं गे रहे हो, मन बताथे, अगर भीड़ आय कथे, तो आयोजक समिति के संग इसने गोठ बात होत रहा, तो महाराज जी कथे, बोले, "महाराज जी, हमर डहर पूजा पाठ होथे, लेकिन कमती होथे, त कदे मन करथे, कदे मन नहीं करे।" बोले, "बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके।" बोले, "कैसे?" त दिया लेबे तब पैसा, तेल लेबे तब पैसा, पानी लेबे तब पैसा, अगरबत्ती लेबे तब पैसा, नरियर लेबे तब पैसा, केरा लेबे तब पैसा, खीरा लेबे तब पैसा, दूध लेबे तब पैसा, चना दाल लेबे तब पैसा, सब में पैसा लगथे, बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके। तो मिश्रा जी कथे, "एक ठन काम करबो।" बोले, "का काम?" "फोकट के चलही।" तो छत्तीसगढ़ में फोकट के चलथे, नहीं चलथे, पूरा चलथे। कैसे? चाउर मिलथे, हाकन के बोलो, फोकट के, जोर से कहना, चाउर मिलथे फोकट के, नमक मिलथे फोकट के, 40 के शक्कर सतनाम खाथन आधा के। काला काला गोठियाथस, तो दिमाग कहाँ चल दे कोन जाने। 17 कहा तो समझ में आता है कि चाउर मिलथे फोकट में, नमक मिलथे फोकट में, 40 के शक्कर सतनाम खाथन आधा के, लइका पढ़थे फोकट में, स्कूल ड्रेस मिलथे फोकट में, मध्यान्ह के खाना मिलथे फोकट में, सियान होथे तन पेंशन मिलथे फोकट में, माईलोगिन मन 1000 झोंकाथो। वो फोकट में महा फोकट है वो। फोकट ही जी, महा फोकट। मैं कभू कभू सोचथों, जब सरकार ह इकर मन बर महतारी वंदन ल बनाइस होही, जब सरकार इकर मन बर महतारी वंदन ल बनाइस होही, त हमन बाबू जात म तो बनोड़ दे हन का? मैं तो चपके हन। त जब इकर मन बर महतारी वंदन बनाइस, त हमरो मन बर एक आध ठन महतारा वंदन नइ खोलतिस जी? नइ खोलिस। हाँ, ये मन ला 1000 देथे, मन ला 500 देथे। हमन खुश रहते, पर नहीं, ये मन ला 1000 देवत हे फ्री फ्री में, अउ ये बेचारा मन 80 लेवत 90-90 में। हाँ, तो मिश्रा जी कथे, एक ठन फोकट ला अउ जोड़ो। बोले, का? एक लोटा जल, सारी समस्याओं का पानी फोकट के। करना कुछ नहीं, विश्वास बना के रख। अउ निवेदन कर दो प्यारे, कइसन विश्वास? तोर घर के सास ह पानी बर तरसत हे, अउ ते भलल भलल शंकर भगवान पानी रोकत हे, तोर पखरा नहीं मिले। तोर घर के सास ल एक गिलास पानी पिया, अउ एक आध काम बन जाही ना, तेला तोर भगवान शंकर कर जाके रोको, अउ पानी रोकोना सार्थक हे। अउ निवेदन कर दों, एक सती कोनो कवि किहिन कि इंसानियत इंसान को इंसान बना देती है, इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन हर मुश्किल को आसान बना देती है। वरना, अरे वरना कौन जाता मंदिरों में पूजा करने? विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है, विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है। छोटे से विश्वास पत्थर के भीतर देवता देख सकत हे। अब वो शंकर जी महाराज को जे घर के डेरहोटी ले निकल के दूसरा के डेरहोटी में जाके राम कथा सुने बर निकले अउ जात बेरा बड़ा जोरदार गुनगुनात जात हे, कहा बोले का। बड़ा आनंद भाव है। सुन भानी मांगा रामा, चांदी नहीं मांगा प्रभु। रहा, रहा, रहा। एक कर कुछ अरबो। जमा तो जमा कुछ रो। ठीक है? चल दोनों हाथ उठा के। राधे राधे। रुक, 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 रुक। ये का हे? नहीं त मौन सोफा था। कपड़ा दे के दुल्हा कथस वो। एला दुल्ही नहीं कथस। अउ दाढ़ी में अच्छा है, ऐसे छरिया हाथ, ऐसे मत, ऐसे छरिया। सबसे निवेदन, चलिए, जिसके पास दो हाथ, दोनों हाथ उठाएं। एक हाथ दे मन के हाथ उठा, नहीं है तो मंगोल लो। फिर उठा, चलिए, चलिए, 1, 2, 3, 4। ला, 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 ला। सोना नहीं मांगो रामा, चांदी नहीं मांगो प्रभु। सोना नहीं मांगो रामा, चांदी नहीं मांगो प्रभु। सोना नहीं मांगो रामा, चांदी नहीं मांगो प्रभु। तोरे मांगो, मोरे राम रमैया, जिंदगी भर सेवा तोर मांगो, मोरे राम रमैया, जिंदगी भर सेवा तोर मांगो। हो गए नहीं, ये काला बजा था सब। जब बाजा चप ले बंद हो गए तो ताली चप ले बंद नहीं कर सका। बाद में बजाबे भजन चल जीता हो। बोल सियापति रामचंद्र की जय। जिंदगी भर सेवा तोर मांगा, हे राम रमैया, जिंदगी भर सेवा तोर मांगा। और भगवान शंकर जी महाराज चरण की सेवा मांगते मांगते घर से कब निकले पता नहीं चला। और जैसे में गीस का करा, बोले, शंभु गए कुंभज हुई सिपाही, शंभु गए कुंभज हुई सिपाही। अच्छा, ये कुंभज ऋषि महाराज हरे कौन? शास्त्र ये कहिथे कि कुंभज मतलब जे घड़ा के अंदर से पैदा हुए हो। दूसरा शब्द ये कुंभज मतलब कुंभ धन अज, कुंभ मतलब घड़ा, अज मतलब छोटे। हड़िया देखे हो? हड़िया देखे हो? देखे हो। वो हड़िया जैसा ना अतकिच बड़ रथे, जेला लइका मन पोरा तिहार में खेलथे। का कथे हो जी? चुकी, चुकी। अतकी बड़ रथे। कोई डाहन ठेकवा कथे, कोई डाहन चुकिया कथे। भगवान शंकर हा अतकी बड़ चुकी कर पानी मांगे जात हे। कोन ह? जे ज्ञान के समुद्र हे, जे भगवान शंकर ज्ञान के समुद्र हे, वो समुद्र हा नानचुन चुकी कर पानी मांगे जात हे। अब बात है, जब तुम्हारे घर में ऑलरेडी टंकी में पानी माड़े हे, तब तो पड़ोसी घर एक लोटा पानी मांगे जाबे का? नहीं जा। अरे शंकर भगवान के बड़प्पन हे, कोनो मन कथे भगवान शंकर अगर ज्ञान के समुद्र हे, ओकर कर अपार ज्ञान हे, तेकर ज्ञान ल बताही कोन, ओकर कर ज्ञान कतका हे तेला? बोले कोई भी शास्त्र आज तक नहीं बताइस कि भगवान शंकर का ज्ञान कतका हे। पर हाँ, रावण से तुलना करके सोचे जा सकत हे, एक कल्पना करे जा सकत हे कि एक रावण जे भगवान शंकर के चेला हे, जेकर कर चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, एक रावण कर अतका नॉलेज हे, तो सोच के देख, भगवान शंकर सन गुरु कर कतका नॉलेज रहिस होही। रावण कतका जानथे, तो सोच भगवान शंकर कतका जानथे होही। पर वो बड़प्पन हे, ज्ञानी हे, घमंड नहीं हे। कैसे एक बात बताऊं, तो ये कुंभज ऋषि महाराज के जो शब्द प्रयोग करे ना, एकर नाम अगस्त हे, कुंभज बाद में की। लेकिन अगस्त ऋषि महाराज घलो छोटे मोटे संत नो हे। काबर छोटे मोटे संत नो हे कि कोन हे तेला समझना, विशेष करके लइका मन से निवेदन, जेमन आगू में बैठे हे, देखो, मैगी खाथो, मैगी, मैगी खाथो, कइसे खाथो? हैं? चम्मच में? एक मुंह में खाथे त। अरे मैगी खाए बर पहले कइसे करथे, मैं बताता हूँ। पहले हमन कढ़ाई में बनाथन, बनाथन, हाँ, हाँ बोलो, बनाथन। तहन चम्मच में करके प्लेट में निकालथन, तहन निकाले के बाद कांटा ले चम्मच धरथन, तहन कांटा ले चम्मच में मैगी के अंदर खुसेरथन, ऐसे दू तीन घाव लपेटथन, अउ लपेटे के बाद मुंह में लेगथन, मुंह में लेगथन, तहन एक ठन घटना घटथे, मोरो सन, इकरो सन, तोरो सन घटत होही। जइसने मैगी मुंह में लेगबे ना, त पता नहीं वो मैगी के अंदर से का आथे कि मुंह में लेगे के बाद एक ठन मैगी ह ओरम जाथे। ओरमथे? ओरमथे। अच्छा, ये ओरमथे तेला कइसे खाथो? ओरमथे तेला कइसे खाथो? झींक के, अइसे झींकथो। सतीर्थन का सट ले तिराथे अंदर में। कहे के मतलब ये कि अगस्त जी महाराज हरे कोन, अउ जेन प्रकार एक लइका नानचुन लइका जब मैगी खात रथे, एक मैगी ओरम जाए, अउ जब मैगी ला हवा तेरे से अंदर देथे, वइसने अगस्त आय, जिस समुद्र के सामने खड़े हुए समुद्र ललकार के कहिस, बोले, "ऐ समुद्र, तुझे अभिमान है अपने गहराई, लंबाई और चौड़ाई पर, तो याद रखना, इस सारे जल को, ये सारा पानी एक अंजनी, मतलब एक पसर म ना धर लौं, अउ हवा के तीरे असन अंदर में तीर के अपन पेट म ना रख लौं, तो मोर नाम अगस्त नहीं।" अउ अगस्त जी महाराज भरे समुद्र ल अपन अंदर खींच के रख ले। एक पसर। मतलब एक चीज है, कथा को समझने का भाव देखिएगा। एक चीज है कि अगर भगवान शंकर समुद्र है, भगवान शंकर भी समुद्र है, तो अगस्त जी महाराज कौन है? समुद्र ला पीने वाला है। तो जो समुद्र है, वो समुद्र के पीने वाला के सामने जाके कथा सुने बर बैठने वाला है। ये अद्भुत है प्यारे, ये कभी कभी देखे बर मिलथे, कभी कभी कि बड़े ज्ञानी अउ वो प्रखर, मतलब विश्व के, ब्रह्मांड के सबसे बड़े ज्ञानी कथा सुने बर दूसरा कर जात हे, अउ जेकर कर जात हे, उहू समुद्र ला पीने वाला है। अइसना कर के सामने भगवान शंकर बैठिन, कइसे बैठिस, काबर बैठिस, का समझ के बैठिस, सब बोल गोहराबो, सोरियाबो, अउ एक सब एक छोटे से भजन के मानस प्रसंग के यात्रा, बोल सियापति रामचंद्र की जय। रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। भगवान शंकर, माता सती दोनों पति और पत्नी, नारी पुरुष घर से निकल गए। और जब घर निकले तो बड़ा जोरदार घटना घटिस। गेन तो परिचय, लेकिन भगवान शंकर के का परिचय, कोन जात हे कथा सुने बर? शंभु गए। अब शब्द मन में ध्यान देना, शंभु गए, शंकर जात हे। अउ सती मैया के नाम लिखे तब संग, सती, जग जननी, भवानी, संग कोन जात हे? बोले आदि शक्ति जगत जननी जगदम्बा। अब एक टाइम ये सोचो, शंकर भगवान के नाम लिखे तो जुच्छा लिखे शंभु गए, अउ सती मैया के नाम में संग सती जग जननी भवानी। तो अतका कन कोई पद के डिफरेंस रथे का, अतका कन मान सम्मान के? पत्नी लोग बड़े जन देवी देवता में गिनती करथे, शंकर भगवान ला शंभु गए, शंकर जात। कोनो मन पूछथे, "अतका कन अंतर काबर?" तो गोसाई जी महाराज कथे, विनय पत्रिका में लिखे कि मनुस्मृति की कथा कहती है, "यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता।" जहाँ नारियों का सम्मान होता हो, वहीं देवता निवास करते हैं। और प्रमाण है, प्रमाण, प्रमाण कैसे? पहली जमाना में एक चीज हो रहा है कि राम से पहले सीता के नाम लिए जाए और आज भी लेथन। जैसे राम से पहले सीता के नाम लेके सीताराम कथन, कहिथन का? कहिथन नहीं जी? बने बोलो ना। कथन, आज भी कृष्ण से पहले राधा के नाम लेथन, राधा कृष्ण कहिथन, कहिथन, कहिथन। आज भी हमन नारायण से पहले लक्ष्मी के नाम लेके लक्ष्मी नारायण कहिथन, कहिथन। एकर मतलब एक चीज हे कि उस जमाने में पत्नी का पद ऊंचा रहता था और पति के पद नीचे रहा है। अब के जमाना में पति के पद ऊपर रहिथे, पत्नी के पद नीचे रहिथे। जइसे माता मन से ले बेटा, जेकर शादी हो गे, आधार कार्ड हवे सब कोई करा, जेकर जेकर बिहाव होय ते मन ला कहत हंव, कुंवारी मन होशियारी भर मत मारो अभी। बिहाव होय ते मन ला कहत हंव, आधार कार्ड हवे? हवे, कतका बड़े? अतरी बड़े हो? मैं मनखे देखे बर जात नहीं कहत हंव। त तुम्हर आधार कार्ड में तोर फोटो लगे हे? नहीं, ते महतारी अस का, ते डिसाइड कर। तो लगथे का तोर बिहाव हो गे? नहीं, अपन आप अगर मानत होबे त ते बोल। ले अभी चुपे चाप रहा। माता मन से निवेदन, तुम्हर आधार कार्ड में तुम्हर फोटो लगे हे? लगे हे। तुम्हर फोटो से में तुम्हर नाम लिखा हे? लिखा हे। पाछू कहाँ काकर नाम लिखा हे? हैं? काकर नाम? पति के। काकर नाम नोनी? ते पापा का, पति वति मत का। पति कही जी? पापा का, मतलब नारी के परिचय काकरो से हे, तो पति से। जइसे एक चीज बता दंव, अतका बड़े अगर कोई हम पान में अगर कोनो मास्टर हे, मास्टर हवे, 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 मास्टर ह मास्टरी करथे त मास्टर हे। ओला लइका मन ला कइसे पढ़ाना हे मालूम हे त मास्टर हे, ओला कइसे टेकल करना हे मालूम हे त मास्टर हे। लेकिन ओकर करके श्रीमती पांचवी फेल रहा हे, ओला हमन का कथन? जोर से, मास्टरनी। डॉक्टर ला सूजी दे के नॉलेज हे त डॉक्टर हे, ओला कते बीमारी में का दवाई देना हे मालूम हे त डॉक्टर हे, मैं टेबलेट दूं कि सिरप को जानथे त डॉक्टर हे, लेकिन ओकर पत्नी, ओकर श्रीमती एको कन नहीं पढ़े रहा हे, तिहां का कथन? डॉक्टरनी। मतलब एक चीज है, पति अगर पद में हो तो पति के पद का गुण पत्नी को मिलता है और पत्नी अपने गौरव महसूस करती है। ये कलयुग में है। ओ जमाना में नहीं, ओ जमाना में पत्नी के पद ऊंचा रहा है। संग सती जग जननी भवानी आदि शक्ति जगत जननी जगदम्बा कथा सुने बर जात हे और शंकर भगवान के नाम के सामने शंभू के शंकर जात हे। का कर। और ओकर बाद लेकिन कोन सुनत हे कि राम कथा मुनि बर बखानी, सुनि महेश परम सुख मानी। राम कथा मुनि बर बखानी, सुनि महेश परम सुख मानी। अरे पार के चौपाई बड़ा आनंददायक चौपाई, ये पूरा कथा बदल दिस चौपाई। कइसे बदले समझना। अच्छा, तुमन बताओ, जे कथा में तुम्हर मन कर कहत हंव, ये कथा में कथा सुने बर के झन गे हे? हैं? दू झन। कोन कोन? भगवान शंकर और माता सती, काला पार्वती। मंगल ग्रह घूमत हस वो, पृथ्वी म आ जा मोर दाई। कथत रहते कर बई। भगवान शंकर और माता सती, लेकिन सुनिस कोन हे? मानस कहिथे, सुनि महेश परम सुख मानी। शंकर भगवान भर ह सुनाथे। त एक बात सोचनी हे, जब कथा सुने बर दू झन गे हे, त एक झन काबर सुनत होही? दोनों झन सुनाना चाहिए ना। जइसे अतका कन बइठे हो, ये छेव से लेके ये छेव तक, माइक में बोलत हो, सब झन सुनावत हे, सुनावत हे। जब मैं माइक में बोलत हों, अतका झन सुना सकथे, त शंकर भगवान और सती मैया दोनों झन आगू से बइठे रहिसे और टीकाकार कथा के बर बइठे रहिसे, और जब टीकाकार कथा किहिस होही, त दोनों झन नहीं सुनिस का? एक सुनिस, दूसरा सुनबे नहीं करिस। त माता सती काबर नहीं सुनिस? एक कारण ऊपर में लिखे बात ला कि पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। होय का हे? जइसे मान के चलो कि मैं महाराज हूँ, अभी बइठे होते ना, मान के चलो हरों, मैं तेली करके लेकर हूँ। कथा के बइठे रहिसे वो महाराज, आगू में शंकर भगवान माता सती ल आवत देखिस, और जइसने आवत देखिस ना, डेरहौती के तीर में खड़े, डेरहौती समझथो, डेरहौती काला कथे? हैं? महाटी, हे नी? महाटी में भगवान शंकर माता सती खड़े देखिस, जइसने खड़े देखिस, कथा कहइया महाराज गद्दी उतर गे, अउ गद्दी ले उतरे के बाद भगवान शंकर के तीर में जाके दंडवत प्रणाम करिस। कभू हतमान में अइसे हो हे का कि कथा कहइया महाराज गद्दी में बइठे हो, अउ गद्दी में बइठे बइठे हुरहा म अगर कोनो अधिकारी आगे, कोनो सरपंच आगे, जिला पंचायत अध्यक्ष, सांसद, विधायक कोनो आगे, त कथा कहइया महाराज गद्दी उतर के ओकर पाँव परे गिस होही। उसने नहीं हे, तोर गरज हे ते महाराज करा, ओकर ठेका नहीं हे तोर करा ही। उसने नियम हे, इहाँ कथा कहइया महाराज गद्दी उतर गे, अउ गद्दी उतर के भगवान शंकर के दंडवत प्रणाम करिस। अउ पाँव परत देखिस कोन? पाँव परत देखिस कोन? माता सती, और जब माता सती पाँव परत देखिस, तो बेचारी सती में ये घलो गलती नहीं है। काबर? वो ये सोच के कथा सुने बर आहे कि मोर पति सरपंच है और जेकर कर कथा सुने ला आन ते कलेक्टर। उसने सोच के आया होगा कि मोर पति सरपंच है और जेकर कर कथा सुने आन ते कलेक्टर है। लेकिन जब ओकर माता सती देखिस कि भगवान शंकर के पाँव पर टीका का उतर गे हे, ओकर मन में भरम चालू हो गे। काय भरम? भरम ये, जे कलेक्टर कहात रहे हो, ते सरपंच निकल गे, और जे सरपंच कहात रहे हो, ते कलेक्टर निकल गे। मतलब एक चीज है, मोर पति ले टीकाकार ले ज्यादा जान है। त अतकी जान मैं कथों, जब सती मैया लगिस होही कि ओकर घर वाले ज्यादा जानथे कहिके, त सती मैया ले एक ठन बूता करना रहिसे। काम ये, अपन पति के हाथ धरना रहिसे, कहना रहिसे, "चल जी, ये टीकाकार तोर पाँव परथे, मोर मुड़ी कान घूम गे हे, मोर दिमाग काम नहीं करत हे, रिवर्स गियर लगा, नंदी महाराज ला बला, तुरंत बैठ के निकलबो, अब जब बैठबो, ते कथा के बाद गद्दी में बैठ के, चटाई में बैठ के सुनहूँ, तोला असकट लगे, मैं तुरंत बताबे, तो गरम गरम पॉपकॉर्न फोड़ के लाहूँ।" निकलतिस भी उसने कहिके, नहीं निकलिस, बैठ गे। अब बैठिस ना, दो कारण, पहला, पति प्रेम से लगे, अपमान नहीं होना चाहिए। और दूसरा कारण ये, बैठिच गे हो, त टाइम पास हो जाए। जतका कन हथपान में माता मन बैठे हो, सबो विवाहित माता मन से एक निवेदन कर दो, एक कथा से एक चीज सीखना, जिंदगी में कुछ ना कुछ सिखाथे कथा, समझना दाई भाई। अगर पूरा जीवन काल में, शादी के बाद पूरा जीवन काल में जब तक तोर प्राण है, ये प्राण के रहते रहते अगर तोर पति है, और अगर पति एक बार भी अगर धोखा दे दे, चल वो आज फलाना गाँव जोरदार कथा होथे, बड़े जान सत्संग होथे, बड़े जान महाराज आए, बड़े जान संत मन आए, निवेदन कर रहा हूँ, अगर एक गाँव के जैसे चल जाबो कहिके, दुनिया के सरी बुता छोड़ देना, पर पति के साथ एक कथा सुने की यात्रा जिंदगी में छोड़ना। काबर? ये एक यात्रा 1000 तीर्थ यात्रा के बरोबर है। ये हाँ, एक तीर्थ यात्रा मत छोड़ना जिंदगी में। पति अगर मेरी प्रेम से निकल जाए, भैया मन से निवेदन, हमन चार धाम के यात्रा करे बराबर जाते हैं। काली मत जाओ, मतलब मत जाओ नहीं, कहाँ जाओ, मंदिर हमरे चे, भगवान हमरे, लेकिन चार धाम की यात्रा के पुण्य अगर एक जगह पाना है, तो एक काम करना, गांव में काकरो निधन हो जाए, काकरो मृत्यु हो जाए, आकस्मिक निधन हो जाए, तो घर के माटी से जब वो लाश ला शमशान की ओर लेके जाए, 3 घंटा समय निकाल के 400 के रोजी छूटे छूटे, पर जिंदगी में एक बार वो लाश के पाछू पाछू 3 घंटा की यात्रा पूरा कर लेना। चार धाम की यात्रा करे जरूरत नहीं है। अतकी कर लेता तो जिंदगी संवर दे। लेकिन हम एक दूसरा से जरत हन अउ भुंजावत हन। ये होता साथ चलत हे। ये रामायण वाले मन बर रामायण वाले मन जलत हे, साउंड वाले मन बर साउंड वाले मन जलत हे, एकर कर हार्वेस्टर के, ओकर हार्वेस्टर वाले जलत हे, एकर ट्रैक्टर बड़े चलथे के, वो ट्रैक्टर वाले जलत हे, सास बर बहू जलत हे, बहू बर सास जलत हे, देरानी बर जेठानी, जेठानी बर देरानी, ओकर नेकलेस ला देख के दूसरा नेकलेस लेते जलत हे, सब भुंजात हे, पता नहीं काबर भुंजात हे, मारथे। सब जलत हे। अच्छा, अतका कन हथपान में सुनिया में बैठे हो, एक आध झन कोई हे जो ईमानदार से सके, मैं काकरो बर आज तक नहीं जलों कहिके, हाथ उठा, देखना चाहता हूँ महान हस्ती ला। तुम जो महान आत्मा मन हरो, तोर पाँव परत दाई, ते जरत नहीं है तो ते गुंगवा मारत हस। हाँ? जे जरे नहीं ते गुंगवा मारथे गा। लास्ट में जरना छे। अउ जानथस हमन कतका बेकार हन? ये 84 लाख योनि में सबसे कपटी, सबसे बेकार, सबसे घटिया अगर कोई हे, त मनखे। गलत कहत हों? त मैं नहीं हूँ, मुड़ी मत डोला। सब झन एक कमीज भर हो। तो 84 लाख योनि में सबसे कपटी, सबसे बेकार, सबसे घटिया कोई हे, त मनखे। बोले कैसे? ट्रैक्टर लेथे दूसरा हा, हार्वेस्टर लेथे दूसरा हा, टेंशन हो गे पड़ोसी ला। गलत कहत हों? हार्वेस्टर लेथे वो, ट्रैक्टर लेथे वो, टेंशन हो गे पड़ोसी ला। त मैं ये कहत हों, तुम्हार गांव मड़ई होथे, मड़ई होथे, मड़ई। त एक काम करना, पड़ोसी का चार ठन हार्वेस्टर लेही ना, तुमन अपन गांव मड़ई जाना, अउ गांव मड़ई घूम घूम के चार पांच ठन पोकलेन ले लेना। प्लास्टिक वाले ले लेबे, कहीं नहीं ले लेना, अउ ले के बाद ओकर हार्वेस्टर चार ठन के, तहूँ देखा, चार पोकलेन मेरे पास, दिखाऊं किसी की। अउ तुरंत जइसने ओकर हार्वेस्टर दूसरा घर के खेत में धान लुए जाही नहीं, तुमन अपन पोकलेन निकालना अउ निकाले के बाद ओकर खेत के एकदम गड्ढा खन देना, सरर पीट दी जा, ना रहेगा बांस ना बजेगी। इतना कपटी हमन, हमर वाले अच्छा नहीं हो, गरवा वाले। जे गाय अगर केरा खाथे, अउ पड़ोसी घर के गरवा घलो रेंगत रेंगत जात, धुरिहा चिल्लाथे, आ, आ, मालिक ह पेरा कहाँ लेथे, मालिक जाने, फेर ते आ, अउ खा, अउ हमन अकेले खाएंगे, भले खा खा के रेंग देंगे, लेकिन दूसरा को नहीं देंगे। उसने छन, अउ एक मनखे कतका घटिया अगर जानना हे, त हमर मन से ज्यादा अच्छा कोन हे जानथस? सूरा, सूरा। जानथो सूरा? के प्रकार के सूरा जानथो? हैं? कभू कभार बोले, लेकिन बने बोले। दू प्रकार के, कौन कौन से? गांव वाले, जंगल वाले। ठीक है, जंगल वाले बरहा कथे, गांव वाले मरहा कथे। ठीक है, तुमन दू सुरा जानते हो, मैं तुम्हला चार सुरा बतात हूँ। के सुरा? चार, गिनो। पहला सुरा, तरिया पार, परिया वरिया, कोनो कोंटा ढील दे, पूरा परिया साफ कर देथे। और चौथा सबसे डेंजरस सुरा कौन? काला बरहा, मइनखे, बरहा वरहा बदनाम मत करो बेचारा। पहला सुरा कुकरी, अच्छा, कैसे मइनखे कतका, कतका बड़े सुरा तो बतात हूँ। चौथा सुरा मइनखे, पहला सुरा कुकरी, जे गली साफ करथे, दूसरा सुरा मछरी, जे तरिया साफ करथे, तीसरा सुरा सुरा, जे परिया साफ करथे, और चौथा सुरा मइनखे, जे तीनों झन ला साफ करथे। समझा तो का? चौथा सुरा मइनखे, जे तीनों झन ला साफ करथे, न कुकरी बाँचे, न मछरी बाँचे, न सुरा बाँचे। वाह रे सुरा हो। अब हमन ला अच्छा हे सुरा बता, एक नंबर ही बेचारा हे। एक मइनखे दू लइका, एक दाई ददा के दू लइका, दू लइका वाले दाई ददा टेंशन में हे, मोर लइका के बिहाव कर ले, रहूं धुन नहीं रहूं, मर तो नहीं जाहूं, दूरिहा टिकान टिकहूं नहीं टिकहूं, अउ ओकर लइका लोग लेके नाती नातरा खेलाहूं नहीं खेलाहूं, दू लइका वाले दाई ददा टेंशन में। एक कुकरी 10 लइका, कोई टेंशन नहीं, घूमो रे। वो घूमत हे, एक ठन सुरा के 21 लइका, कोई टेंशन नहीं, घूमो रे, पूरा पीला मन घूमत हे, ठुनुक, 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 ठुनुक। एला कथे जिंदगी। 21 लइका वाले सुरा टेंशन नहीं हे, दू लइका वाले महतारी बाप के टेंशन हे। ये कलयुग के जिंदगी हे। काबर? हमन हाय हदर कमात हन तेकर सेती। ये अब मोरेच हो जाए, वो मोरेच हो जाए। याद रखना, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर, और तेरा तुझको सौंपते क्या लागे प्रभु। सब कुछ मोर काय हे, कुछ नहीं। इसीलिए जीवन में याद रखना प्यारे, ज्ञानी व्यक्ति, भगवान शंकर ज्ञानी हे, जो दूसरा का कथा सुने चल दिस। और शायद मैं तो ये कहूँ, दुनिया के सबसे बड़े ज्ञानी वही हे। अच्छा, ज्ञानी कोन ला कथे, पहले समझ तो समझ। ज्ञानी कोन हे? जे कथा के बर गद्दी में बैठथे। ज्ञानी कोन हे? जे संस्कृत के चार ठन मंत्र जानथे, त अपन आप ल ज्ञानी समझथे। ज्ञानी कोन हे? जे भागवत में से बैठ के बड़े-बड़े गोठियाथे। ज्ञानी हरे कोन? जे 3 घंटा समय निकाल के, दिन भर के समय निकाल के, चटई में बैठ के कथा सुनथे। तुमन हो ज्ञानी, हमन नो हन ज्ञानी रहनी। दिखत हन ज्ञानी बरोबर? नहीं, हमन ज्ञानी रहते हैं। अच्छा, ज्ञानी व्यक्ति अपने ज्ञान का कभी पैसा नहीं लेता, नोट कर लेना। ज्ञानी व्यक्ति अपने ज्ञान का कभी पैसा नहीं लेता, लेकिन हमन फ्री में नहीं आन। एमन देबो कि तब आबो, कहीं पूछ ले। भगवान कसम, तीन घाव गोठियाव में। हाँ, इतना लगेगा, इतना लगेगा, देबो कि इसमें, तो मैं कहा, ठीक है, बनही। और नहीं देन कतिस नहीं, भगवान कसम में नहीं आ रहा। हमन ज्ञानी है ना? कोनो मन कथे, रामायण वाले मन ह अबड़ अबड़ पैसा लेके व्यापार बना के रखे, कथे, मैं कहा, ठीक कहा था। लेकिन एक बात वाला बड़ा सोचनी लगथे, ये कलयुग वो कलयुग है, जे समाज ला संस्कारहीन बनाए बर वो पुष्पा पिक्चर बिन ठिकाना के रगड़त हे, ते 1000 करोड़ रुपया कमा सकथे, अउ ते एक रामायण वाले 15,000 देबे, त तोर छाती ह जुड़ाए बरोबर लगत हे। होथे नहीं? छट्ठी घर में दू पेटी दारू ला के पिया सकथस, लेकिन रामायण में 12,000 रुपया देबे, त तो नहीं जमे। उसमें चलत नहीं। जो संस्कार बेच रहा है, उसको हम करोड़ों पैसा दे रहे हैं, और जो संस्कार बनाने के लिए मंच में आप सबको सिखा रहा है, उसको 10,000 देने वाला भी रो रहा है। चलत हे? कहानी भी नहीं चले पता। आज तक नहीं जानत कि पहली सास और पहली बहू मन न बने रास लगा गोठियाए। बहुत झगड़ा नहीं बने, और झगड़ा बनती त कटाकट झगड़ा, जिंदगी मन गोठिया दिस वाले। आजकल के मन जब जब देखे ये साथ निभाना साथिया, जब जब देखे रिश्ता क्या कहलाता है, सास ला कैसे भूंजना है, तेरे को सीखना है ना, सीरियल देख ले। हाँ, और सास बहू मन ला कैसे खोजे ते जानना है, ते सीरियल देख ले। और जिंदगी कैसे संवारना है, ते निकाल रामानंद सागर के रामायण के कथा, जीवन समझ ही प्यारे। कोनो मन कथे राम काय, अतका दिन के रामायण पढ़त भैया, 7-8 साल हो गए यूट्यूब में देखना, बड़ रामायण पढ़त देखना, लेकिन एक बात ये बता, अतका दिन के रामायण पढ़त कोनो दिन राम ला देखे हस? मैं कभी नहीं देखे हूँ, पर हाँ, तोला देखा सकत हूँ। तो कैसे? मोला बोला विचित्र भैया, तो खुद राम नहीं देखे, मोला कैसे राम ला देखाबे? मैं कभी देखा सकत हूँ। करना कुछ नहीं है, बैठ चटई के आगू में, मैं तोला कथा कहात हूँ, और कथा के ये भाव रामायण ला खोल, और सात कांड के रामायण, सात कांड के रामायण, पहला कांड बाल कांड ला पढ़, भगवान राम के गोड़ दिखी, जिसने बाल कांड ला पढ़, अयोध्या कांड में आवे, अयोध्या कांड पढ़, भगवान राम के कनिहा दिखी, अरण्य कांड पढ़, भगवान राम के पैर दिखही, किष्किंधा कांड पढ़बे भगवान राम के छाती दिखही, जइसने सुंदर कांड पढ़बे भगवान राम के गला दिखही, सुंदर कांड पढ़ के लंका कांड के दर्शन करबे, भगवान राम के सुंदर सांवरा सलोना मुंह दिखही, अउ जइसने उत्तर कांड ला पढ़बे, भगवान राम के जटा मुकुट दिखही। राम के दर्शन सर से लेके पांव तक रामायण ला खोल के देख बेटा।